दो आदमियों जो मस्कर पहने हुए थे मंगर के शाम में इंदिरा गांधी वक्त में एक 23 साल के ग्राहक को लूटा है जब वो सुपरमार्केट से जा रहा था। एक फेस विज्ञापन के साथ उन्हें धमकाते हुए उनका गले का चेन 3000 SRD और एक अंगूठी लूटा गया है। ये दोनों एक काला रंग का टोयोटा फिट्स में बैठ करके लातूर के ओर चले गए हैं। दैनिक वक्रों का सिपाही को जब खबर मिला है तो सिपाही शुरुआत किया है छानबीन करने को और इन लुटेरों की भी तलाश कर रहे हैं। सोमवार के सुबह फरवरी के 23 तारीख को एक गाय जो खुला हुआ था उन्हें मोटर गाड़ी धक्का मारा है वैखनर साउथ ड्रेन पर। ब्यूरो क्वारंटाइन का सिपाही को करीबन 6:20 पर खबर मिला इस अनरेडिंग के बारे में। मोटर गाड़ी चलाने वाले फेयर फॉरबिंडिंग कानावाइमा के ओर जा रहा था जब ये गाय अचानक सी सड़क पार किया है। ये गाय को इतनी जोर से धक्का लगा कि गाय का तुरंत वहां पर मृत्यु हो गया है और मोटर गाड़ी ज्यादा बसखादक हो गया है आगे में। एक इंसेतंद को भी चोट लगा है और उन्हें स्पुतैसन डेवलप मुंगरा मेडी सेंट्रम न्यूनिकेरी में ले जाया गया है। रामन अब्राहम्स ने कहा है 25 फरवरी 1980 के herdenken के समय जो बतेकने से इस दिन का और जो हुइdige politieke हालात है वो कहता है कि देसी बौद्धर्स का खामिया महसूस किया जाता है और भी वारदेर किया है जो भूमिका था पार्टी लीडर का। अब्राहम्स ने NDP लीडर को सावधान किया है नहीं फंसने को सोशल मीडिया कंट्रोवर्सीज में और प्रेसिडेंट को पुकार किया है कि बगैर आंसिंस दस पर्सन सख्ती से पेश आने को हर एक के खिलाफ जो रिवॉल्यूशन का इडियालन को बसखाम करेंगे और जो शांति है डिसिप्लिन पार्टी के अंदर और जनता के अंदर बढ़ाने के लिए। मेलक सेंट्रल एनफी का जो मजदूरों है ये सब काम करना बंद कर दिया है। ये सब प्रोटेस्ट कर रहा है जो आंख कोंदक द फर्ट्रक है डायरेक्टर मोन्शे अतोम्पाई और अंडर डायरेक्टर रिचेक आडलार का। वोट फूडर अजीजा आली बक्स कहती है कि पर्सोनेल ये फैसला के पीछे नहीं है लेकिन यहाँ पर बात है दबाव ऊपर से। करीबन 100 हामटेकनिंग इकट्ठा कर दी गई है एक पेटिशन के लिए। ये अक्सी के वजह से प्रोडक्शन फेरकोप समय के लिए रुक गया है। कितनी लंबी समय तक ये रहेगा ये मालूम नहीं है। 25 फरवरी 1980 के herdenking के दौरान बनाद्रकिया असेंबली फोरसेटर और NDP का अंडर फोरसेटर अश्विन अधीन ने जो मतलब है रिवॉल्यूशन का और जो खदाख्त खुद देसी बौद्धर्स का था वो पुकार किया है नेशनल एनहेट डिसिप्लिन और त्रौ के लिए जो ओरस्प्रोंकलक इडियालन है। वो भी इशारा किया है जो afwezig ex-militairen है और जो mogelijke wettelijke trajecten है। अधीन ने कहा कि leiderschap मांग करते हैं historische besef और verantwoordelijkheid partijpolitieke belangen के ऊपर। स्टिchting स्टाट्सजीकेनfonds का स्टुकन से ये पता चला है कि फिनेंशियल बहेर और जो गवर्नेंस है यहाँ पर बहुत सी खामियां सामने आया है। कॉन्ट्रैक्टन और बटालिंगन एक्सटर्नल कंसल्टेंट्स के लिए की गई है बगैर geldige overeenkomsten या तो vermoedelijke nietige contracten के साथ में जो खिलाफ है aanbestedings और procuratieregels का। Contanten uit betalingen और langdurige verbintenissen बगैर formele vastlegging तो फ्रॉड रिसिको को बढ़ाते हैं। इसके अलावा कम समय में talrijke benoemingen की गई है बगैर ट्रांसपेरेंट selectie। एक onafhankelijke forensische audit, veiligstelling van administratie और melding openbaar ministerie के पास ये जरूरी लगता है।
President Jennifer Simons نے کہا ہے کہ جو betrokken functionarissen ہے Staatsziekenfonds اور the Melk Centrale NV کے سمسیا میں ایتیس خروندن پر انہیں اب نہیں پکڑا جا سکتے ہیں. سندھ سے اس نے فرکلار کیا ہے کہ منشے اتمپائی رتشک آڈلار اور SZF کا ڈائریکٹر رودرکانت امراؤ یہ سب اب وہاں پر نہیں رہ سکتا ہے کیونکہ جو آنری خدمات خیدن ہوا ہے انٹرن اوورلیگ سے سامنے آئے ہیں. سٹاٹسہوف کہتا ہے کہ بستور ابھی تک چھان بین کر رہا ہے. اس نے بترکنن سے گزارش کیا ہے کہ وہ خود اپنی جگہ سے ہٹ جائے تاکہ جو پروسیس ہے وہ اور آسان ہو جائے. پریسیڈنٹ بنادرک کیا ہے کہ انتخاب بستور اور کانسیکوینٹ optreden بغیر آنزین des Persoons ان کا بلیٹ کا uitgangspunten ہے. سیمونس نے کہا ہے کہ voorlopige bevindingen سوشل میڈیا پر سرکولیر ہو رہے ہیں. اس سے پہلے انہیں فارمیل فرسلاخ دیا گیا تھا اس لیے اس نے سوچا کہ پبلک اور جانکاری دینے کو اس سمسیا کو لے کر کے اور یہ بھی ٹرانسپیرنسی اور بستورلک کنٹینیویٹیٹ کے بلنگ میں. لیرارن ایمیا اودری کا اپنا پریشانی کہا ہے جو huidige onderwijsbeleid ہے اور کنکریٹ بدلاؤ نہیں آ رہے ہیں. منسٹری van onderwijs کے ساتھ overleg کے دوران میں سب نے مانگ کیا ہے اور duidelijkheid, betere communicatie اور structurele oplossingen یہ جو aanhoudende knelpunten ہیں. docenten کہتے ہیں کہ موٹیفاتی اور onderwijs kwaliteit دباؤ میں ہے. وہ چاہتے ہیں ٹرانسپیرنٹ besluitvorming اور snelle actie جو بھروسہ اور stabiliteit ہے onderwijs کے اندر انہیں واربرگ کرنے کے لیے. پریزیڈنٹ جینیفر سیمونس نے CARICOM ٹاپ کے دوران سینٹ کٹس اینڈ نیویس میں نادرک رکھا ہے jongerenbeleid, economische diversificatie اور regionale samenwerking پر. اس نے کہا ہے کہ olie اور gas کوئی doel خود پر نہیں ہے لیکن middelen ہے duurzame ontwikkeling کے لیے. اس نے بھی پلیڈ کیا ہے eerlijke klimaat فنانشیئرنگ کے لیے نظر میں رکھتے ہوئے جو ریشیو کا kwetsbaar تھے. سورینام خود کو پوزیشنر کر رہا ہے کولسٹاف نیگیٹو لینڈ کے روپ میں اور چاہتے ہیں CARICOM کے اندر انسیٹ کرنے کے لیے انوویسی, انرجی سیکرہیٹ اور versterkte regionale waardeketens پر. سورینام میں 1150 bevestigde chikungunya gevallen ہو گئے ہیں جبکہ aantal verdachte besmettingen چڑھتے جا رہے ہیں. gezondheidsautoriteiten signaleer کر رہا ہے کہ یہ virus agressiever ہو گیا ہے پہلا uitbraken سے اور ہمیشہ complicaties ہوتے ہیں خاص کر کے kwetsbare groepen جن میں سوانگر عورتن درد تریمیسٹر پہ ان لوگوں کو بہت بھاری رسیکو ہے. دسکندخن شک کرتے ہیں کہ جو سچ مچ کا تعداد بسمیتنگن اور زیادہ ہے بپیرکت ٹیسٹ موخلق ہیدن کے وجہ سے. سرکار مونیٹورنگ اور فرشکرب کیا ہے اور پکار کیا ہے انٹینسیو مخن بستریڈنگ اور پروفینسی پر. پریزیڈنٹ جینیفر سیمونس نے کہا ہے کہ جو betrokken functionarissen ہے Staatsziekenfonds اور the Melk Centrale NV کے پاس 80 gronden پر انہیں اب نہیں روکا جا سکتے ہیں. سینٹ کٹ سے اس نے فرکلار کیا ہے کہ یہ جو onregelmatigheden سامنے آیا ہے یہ انٹرن اوورلیگ کے ذریعے. اس نے گزارش کیا ہے جو betrokkenen ہے خود کو اپنی جگہ سے ہٹانے کے لیے تاکہ جو اندر سکھ ہے وہ اور آسان ہو جائے. سیمونس کا ماننا ہے کہ انتخاب بستور سینٹرال ہے اور consequenties verbonden ہے onaanvaardbaar handelen میں بغیر aanzien des Persoons. منسٹر مارینس بے کہتا ہے کہ جو ویت rechtspositie rechtelijke macht کا ہے اگر غلطیاں ہے تو اسے ہرزن کرنا چاہیے. ڈسکسی شروعات ہوا ہے جب پتہ چلا کہ
प्रोक्यूरर जनरल का तनख्वाह और ज्यादा है प्रेसिडेंट का तनख्वाह से. Bedoeling था सिंक्रोनिसाtie salarissen का 3 staatsmachten के अंदर. बे और इनिशिएटिव नेमर असीस कुमार गायादीन का ये मानना है कि ये समस्या है uitvoering में, जहां पर toelagen गलत कोppel की गई है, जिसके वजह से uitzonderlijke hoge bedragen सामने आया है. correctiewet aanpassing के जरिए इसके बारे में सोचा जाते हैं. ग्रांड क्रेक का जो एनहेंसन है सरमक्का में, ये सब आवाज उठाए है grondutgifte और कंसेसिस के खिलाफ इन लोगों का woongebied में. dorpsleider कहता है कि पहले ऑनबॉसिंग की गई है और उसके बाद में zandafgravingen की गई है, जिसके वजह से jacht और landbouwgronden moeilijk bereikbaar हो गए हैं. उन लोगों का डर है ओवरस्ट्रोमिंगन को लेकर के, क्योंकि terrein aangetast हुआ है. अफवाह ये है कि इजाजत दिया जा रहा है tegen betaling, ये इनकार की जाती है, जबकि इल्जाम मिनिस्ट्रीज की ओर जाते हैं. gemeenschap मांग करते हैं naleving internationale normen का vrije voorafgaande और geïnformeerde toestemming को लेकर के, और सरकार को एक ultimatum दी गई है tijdelijke stillegging के बाद. जो voorstel की गई है salarissen को 3 staatsmachten के अंदर नीचे लाने के लिए कॉन्स्टिट्यूशनल और arbeidsrechtelijke सवालें उत्पन्न किए हैं. verworven rechten और rechtszekerheid aanpassing beperkt करते हैं zittende functionarissen के लिए. rechters के लिए लागू है हमेशा हिफाजत bezoldiging का ambtsperiode के दौरान onafhankelijkheid को waarborg करने के लिए. verlaging juridisch houdbaar है अगर वो सिर्फ toekomstige termijnen पर लागू होंगे और proportioneel हो. internationale voorbeelden दिखलाते हैं कि rechters ने ingrijp किया है onevenredigheid के समय. Uiteindelijke houdbaarheid afhankelijk है formulering, overgangsregeling और constitutionele waarborgen का. जो डिस्कसी है मिग्राtie के बारे में, ये फरह किया है, कहता है क्रिटिसी एक स्ट्रक्चरल beleidsprobleem. हजारों के तादाद में arbeidsmigranten काम करते हैं बगैर vergunning, जबकि कंट्रोल बहुत कम है. साथ ही साथ भी कहा जाता है कि वो लोकल werknemers को verdring कर रहे हैं बगैर onderbouwing. इनफॉर्मल arbeid को खदोख किया जाता है जब तक इकोनॉमी से फायदा होते हैं. ओली और खास सेक्टर के ontwikkeling के साथ में भी खतरा है कि होकर कादर को विदेश से मंगाया जाएगा अगर समय के साथ में arbeids और opleidingsbeleid नहीं रहेगा. बगैर duidelijke keuzes Suriname regie अपना arbeidsmarkt पर खो देगा. Assembleeleden Rosselli, Coutinho और Silvana Asfonsua ने एक interpellatievoorstel indien किया है जो vermeende misstanden है staatsziekenfonds और regionaal ziekenhuis Wanica के पास. वो सरकार से गुजारिश किया है खुलासा करने को financieel beheer, contracten और governance के लेकर के. publieke signalen सवालें उत्पन्न किए हैं ट्रांसपेरेंसी, besluitvorming और belangenverstrengeling को लेकर के. लेडन का मानना है कि ये भरोसा जो है zorgstelsel का उसे aangetast कर सकते हैं. उन लोगों ने चाहते हैं structurele maatregelen ताकि verantwoord bestuur और हिफाजत publieke zorgmiddelen को मजबूत करने के लिए. मंगर के शाम फरवरी की 23 तारीख को एक डक और thuisloze आदमी स्कूली बच्चों के पास सड़क पर पैसा और खाना का मांग कर रहा था. omstanders इस मामला को लेकर के परेशान है. मुमकिन है veiligheidsrisico's हो सकता है क्योंकि situaties onbekenden के साथ onvoorspelbaar escaleer हो सकता है.
یہ آدمی کئی لیرلنگن کے پاس گئے ہیں مانگنے کے لیے، کچھ فالوورز بھی آس پاس میں تھے۔ ایک لیرکراخت نے کہا کہ یہ حرکت انخوینس تھے، خاص کر کے یہ جو سمسیا ہے یہ اندرستریب کیا ہے بریدر زورخن تو سخت کو لے کر کے اوپنبار اور جو حفاظت ہے مندر یارخن کا سکول خیفنگن میں۔ سال 2022 سے پارا میں فرکنگن لنک کیا جا رہا ہے مینونیتن کے ساتھ جو خروچخال لنبو کرتے ہیں سویا اور مائس کا۔ پبلک فیریفیر بار ڈاکیومنٹن خرانتویزنگ اور فورواردن کے بارے میں نہیں ہے۔ 2023 میں دیلخات سپارا اور ویسٹ سورینام کے پاس گئے تھے جو زورخن اپروپ کیا ہے انہیمس اور خانیساتسیس اور انخی اوس کے پاس میں لانترختن اور آن بوسنگ کے بارے میں۔ انٹرنیشنل فور بیلڈن نے ثابت کیا ہے ملیوی پروبلیمن کو لے کر کے فرخلیگ بار پروجیکٹن کے پاس میں کانکریٹ انفارماسی فرخنگن توزیخ اور عام تالن بترکنن کے بارے میں نہیں ہے، جبکہ نیشنل بسلوٹ فارمنگ آن دیڈلک آگے جاری ہے۔ بفرورن tijdens de gedeeltelijke shutdown فیڈرال اوور ہیڈ کا بغیر یہ پیسے تو فن فیسٹیولز اور فوربریدند ایونمنٹن خطرے میں پڑ جائیں گا، ساودھان کرتے ہیں اور خانیساتورن ویسٹریڈن اسٹیڈن جیسے میامی، بوسٹن اور لاس اینجلس میں جاری کیا جا سکتا ہے، لیکن جو پلاننگ ہے ایکسٹرا ایکٹیویٹیٹن اور بفیلخنگ کے لیے تو یہ خطرہ میں پڑ سکتا ہے۔ تورنوئی یونی کی 11 تاریخ کو شروعات ہوں گے جہاں پر کھیل رہے گا میکسیکو اور ساؤتھ افریقہ کے بیچ میں۔